मंदिर ऑलरेडी ओपन झाले असा. आतापासून तुम्ही सगळे दर्शन करू शकता. सगळ्यांनी येवपाक हरकत ना. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे कोणाक असे रेस्ट्रिक्टेड असे दर्शन ना. आयज मातसो दीस मातसो बिझी असतलो, फाल्यापासून सगळ्यांक दर्शन ओपन असतले आणि सगळ्यांनी दर्शन करपाचे. आणि जो आनंद जो असा जो आयज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या तकलेन असा की हांव केन्ना पावतलो माझ्या रामाकडे, ती हम्म. आता तुमची इच्छा जी आहे ती फाल्यापासून पूर्ण जातली. तुम्ही फाल्यां केन्ना येऊ शकता. आणि माझी इच्छा असा गोंयांतलो एक आमच्या घरातलो तरुण जो असा तो हांगा हेच एक राम मंदिरान पावचो. माथा जो असा त्याचा पायाचेर रामाच्या तेकोवचो आणि त्यांनी शपथ घेवची आणि संकल्प करचो माझ्या घरान हांव प्रभू रामाचे चरित्र जे आहे ते दवरतलो. तेणे करून कितें जातले तर आमच्या देशान आमच्या हितून सज्जन समाज निर्माण जावन आमचे जे गोंय असा आमचो जो देश असा आमची कल्पना जी असा रामराज्याची ती साकार करपा खातीर त्यांनी प्रयत्न करचे. उभे आयुष्य त्यांनी मागीर फुडले आपले रामाच्या पावलाचेर पाऊल दवरून उभे करचे अशी अपेक्षा असा. म्हणून एक तरी तरुण गोंयचो हांगा येतलो अशी आम्ही तयारी दवरता.